पूर्वाणातीरमात्मनः प्रसादं च मम गावश्च अन्नपाने च सर्वदा स्वाहा आवहन्ति वितन्वाना पूर्वाणातीरमात्मनः प्रसादं च मम गावश्च अन्नपाने च सर्वदा तदो मे प्रियमावह स्वाहा आवहन्ति वितन्वाना पूर्वाणातीरमात्मनः प्रसादं च मम गावश्च अन्नपाने च सर्वदा दोमदां मधुविस्सह स्वाहा आमायन्तु ब्रह्मचारिणः स्वाहा विमायन्तु ब्रह्मचारिणः स्वाहा समायन्तु ब्रह्मचारिणः स्वाहा दमायन्तु ब्रह्मचारिणः स्वाहा शमायन्तु ब्रह्मचारिणः स्वाहा यशोगमेशां स्वाहा श्रेयान्वस्य संसान् स्वाहा सन्तावगप्रविशान् स्वाहा समाभगप्रविश स्वाहा तस्मिन् सहस्रशाखे निभगाहं त्वयि मृगे स्वाहा यदा भक्तवतायन्ते यदा